पंढरीनाथ भगवान की, सेवालाल महाराज की, श्री संत कनीरामजी महाराज की, स्वर्गवासी मातोसरी की। तोला हाक मारू सगुणी मावे। तोरे बाला उली राधळ मावा। वा, वा, वा। आगे मारू सुभाला देना यादो है। चला तर नमस्कार गुरुदेव चैतन्य शक्ती, परमपिता परमात्मा सेवालाल महाराज। साधू संत के, माझिया बळे मी नाही बोलवत, सखा भगवंत वाचा तुझी। समोलकी मंजुळ बोलत असे वाणी, शिकविता धनी वेगळासी। काय मज पामरासी या थोरपण। पैजवान, पैजवान। पायीची वाण पैज बरी। तुका म्हणे त्यांची कोण जाणी कळा, वागवी पांगुळा पायाविण। वा रे वा वा। પછી मनक्या चुकीर पुतळा छ। बोलता बोलता शब्द शब्द वेजावच। वा रे वा। करताणी किसना छोटोसो कार्यक्रम छ, थोडीसी वेळ बोलेर। कारण जना हमारे वो बाई चलगी, गामो गाम फोन लागो, से लोक आताणी भेळा वेगे। अरे बापू, डुक्केरो डोंगर चढगो। कारण संत का, हे चढाती सखी सलीला, हे देख कबीरा रो। वा, वा। अरे भाई वाह। कबीरा रोए, दोनों बाट के बीच में शाबित गया न कोय। वाह, वाह। ऐसो जाएगा राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे, पाँव पड़े हैं जंजीर। वाह रे वाह। राजा महाराजा चले गे। हा, वाह। बाबा। साधु संत चले गे। साधु संत चले गे। वाह, वाह। अतरा सुंदर जुडा घरेमेती चलगो। वाह रे वाह। करतानी वाह, वाह। एक दुःखी ती महा दुःख छ। वाह रे वाह। कारण संत का, हा, वाह। ऐसो जाएगा राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहने जंजीर। वाह, वाह। बाबा, वाह, वाह। आज ये महाराज पर तो दुःखेरो संकट छ, अरे वाह। कि भगवानेन देख। वाह रे वाह। हा? हा। भगवान करतो असो केरी नाही बा। वाह, वाह। करतानी वर धन्य हो बैरो जीवन छ, वाह। असो सुंदर सो कार्य घडाय। हा। कारण का हे चढाती जोगी सावलीला। हा। ए बाट गे। वाह जोडी। मेरा। वाह भाई वाह। वो चिड़िया करे बसेरा रे चलती। वाह, वाह, दोनों बात के। बोल, बोल, स्वामी। आओ, मट्टी चुन चुन महल बनाया, लाख कमाया ढेरा। ये घर नहीं तेरा न मेरा, चिड़िया करे बसेरा। हाँ। दुई जणा कष्ट किदे, पिसा पिसा जोड़े, घर बांधे। आवळा बोला घर बांधे। अरे, कोण रे भाई? पण हे घरेम बाई रेन मळो को। हो, नी मळो। हा? हा, हा। जीव पस्ता चलगो। अरे, जना जना जमा आऊ। हा, हा। महाराज फोन आव, महाराज। महाराज। आव नी हमार रस खायेन। हा। मग कनाई चलो। हा। वर्षेम 25-30 बार चक्कर होऊन आते मालम। हा, घर खायनाच कोनी मळत हो। हा? प्रेम रे महाराज। वा। बाई जाय कोनी देव। हो। भिया, आंबा रस खाय जो रे। जो रे, जो। भिया, बासुंदी मंगवतो रे। हा, हा, हा। भिया, पनीर मंगवतो रे। हा, चले जो। पण भिया खान जो। जो। भिया खायसे जावच कोनी। स्वतः समदीर कोनी आशा किदी, रात्री मार आशा किदी। किदी, किदी बा। हा? हा, वा। रण का? हे चला दी जोगी जोगी रा। हा। वा, वा, दोनों बात के। ये जोड़ी चाली रा। ए, कवड़ी, कवड़ी माया जोड़ी। ए, लाग करोड़ा मोटा। ए भिया। ए, जम जम किया हीरे सीटी। ए बोल भाई बोल। साधन आए लंगोटा रे चलती। वाह, वाह। वाह, वाह, दोनों बात के। वाह, वाह, साबित बजारा। आओ, कवड़ी, कवड़ी माया जोड़ी लाख करोड़ा मोटा। अरे, ऊपर वाले की आई चिट्ठी साथ ना आए लंगोटा। ऊपर वाले बलाडो आवगो। हो। हा? कपडे पेरे दे। जीवन चलो। चले। कृष्णा। आओ। संत के, मरण तो सारीन छ। मरण सारीन छ। हा। पण मरण बडो विचारे छ। बाई मरण चलगी। चले। पण केरी मन दुकान कोनी मरे। कोनी की कोनी। हा? हा, हा। बस? हा। जना बाई चलगी। चलेगी। जना से लोक आन बार बेसगे। अरे लोक ना आवडेनी। हा, हा। घरे ती तो 100 दिस कोनी। हा, हजारो ती लोक रे। 2 ते 2500 लोक र। रनी, रनी। 2 ते 2500 लोक र गामेर माई। हा, हा। वरी कोर हब्बे। ये गामेम कोनी देखो इतरा मोहिते लोक। हा, हा। हा? कोनी। जना बाईन बार काढे। हा। हांगोळी कराय। कराय, कराय। कपडा पेराय। पेराय। अन जना महाराज कच महाराज। ए नये नये कपडा पेरना कदा चली मारोरी। ए कुला जो मिलाय, ए कदा चली बामोरी। ई तारे बिना घर सुनो लागा। कपडा पेरने कदा चली मारोरी। हा, कुला जो मिलाय, कदा चली मारोरी। ए तारे बिना घर सुनो लागा। आओ, नवे नवे कपडा पेरना। चाली मारोळी। कोण कच? महाराज कच महाराज। कोण? नवे नवे कपडा पेरना कद चाली मारोळी। कुणाय विराली। कुणसो विराय लेना कद चाली पामणी। ए, तारे बिना घर सुनो। तार बिना घरी सुनो सुनो लागे। लागच। हा? हावनी। अरे कवडी तार घरी है। पण बाई बिना घर आचो लागे। लागे नी। बाळणीच कुण जाळे वाळा माणूस। बाई घरेर एक लक्ष्मी छ। लक्ष्मी छ। लक्ष्मी के रोडीती छेनी। हा, छेनी। लक्ष्मी के उपरेती आयनी। लक्ष्मी घरेर बाई छ। बाई छ। ओर हात घरे फरच, जना घरेम लक्ष्मी ठरच। लक्ष्मी बसोन लागच। अनुभव आपल्या जीवनेर छ। बसोन। ए नवे नवे कपडा पेरले कदा चालिया। कुणाचो विरायो। ए तारे बिना घर सुनो लागा। ए खूब कमामा से दिन होलिया। ए बाला मेरो जुमारी दी मोलिया। काई करू मारी हवेली रे। ई घर विना घर सुनो। खूब कमायो शेतीन वाडी, बांध मेलो जुमाडी दिमाडी, पण काई करू तार माडी हवेली। काई करची माडीन? काई करची? जाट। अरे कवडी माडी व्या। वोर माई जर एक जीव छेडी तो घरात दिखाई। काय? हा? अनुभव मार जीवनेन छ। मनक्यान कधी द्या ना। हा बा। पण घरे बाई मती का तो मनक्यार मन लागे। लागे नी, लागे नी। 5 मिनिटं मनक्या घरे थामेनी, अनुभव मार जीवनेन छ। चालतो या बस स्टँड सामने। हा? हा, बोली। खरं वात छ। वात खरीच आहे, मग खोटं थोडी घेऊ। खोटी वात छ। हा, बनी। असं माणस आज काहीच कोनी कळ महाराजांना। काय कोण कळ, मुंड्यान कळच। हाले तर भक्कम छ। हा, सापर किती वीच? लंबो सफर छ रे। सापर किती चोट। कारण को? हा। ए ना, ए ना, एक बडा, ए हरे कदा सालिया। हा, गुळा से मिलायो। ई तारे विना घर सुनो। ए तारे सारू मा जीवन बिताए। ए तारा मेरी शादी करतानी वगायो। आता तुळे खरे या समावळिया। नवे नवे कपडा पेरे। आवा कुळाचो विनायो। ई घरदार विना सुना। आओ। मनक्यार जीवन केर भरोसे कृष्णा? माणस, मनक्यार? हा। बाईर भरोसे। मनक्यार जीवन बाईर भरोसे। आग उठती है तो खाए। बंडी केर भरोसे? धोळोसो फरतोय तो बाईर भरोसे। दी चाकेर भरोसे बंडी छ। वा। एक जर चाक तुटगी ना, हा, गाडी चालेनी। बस चाले, बळद मेरे बंडी चाले। ओसोर मनक्या जर बाईर जोड फुटतो तर घर चालेनी। लागलं गाळ पतळी बाटी खातोय तो बाईर भरोसे। बाईर भरोसे। वा, वा। आछे आछे कपडा पेरतो बाईर भरोसे। हा? अतरा गदगद रेतो तो बाईर भरोसे। बरोबर। अतरा तो भजन बोले छुट्टी काढे ना तो बाईर भरोसे। नाही तो? पुरे वावरे बोल बाईर भरोसे मान मसाण जावच कच। रोज पंगत खावच कच। अरे मरीन कच वावरे माता। बरोबर छ। वो तो खाई देते तन। कारण का? हा, बरोबर। हे ना, हे ना, एक बडा, हे ना, एक दसरिया। हा, कुणाचे मिळावं। ई घरदारे विना सुनो। ए नवे नवे कपडा सिलाय। ए दादा मारो न बेरा मारे भाई न बेरा। बडे हुसेती वाटा लगाय। नवे नवे कपडा। बाबा कुणाचो विनायो। ए तारे विना घर सुनो। आओ, नवे नवे कपडा पेरा, बाईन नरवेली बणा, गळे माई फुलेर हार नाके, आणि वंचा को वाट लगाय। सजातानी। आवडा भला शिंगार किदे। हा। बाबा, हा। कारण संत के, काय के? अरे जो जीवन छ, हा, अनमोल छ। अनमोल। आज मळो पुन्हा मळेवाळ छेनी। हा? हा भाई। याडी चलगी। हा। पुन्हा दिकायवाळी छे छेनी। कतरा की रोया। हा, दिकायवाळी छे। अरे कृष्णा रोयनी रे। हा, हा। जीवन अनमोल छ। अनमोल। कारण संत का, हा, गमागी रे मारी नटनी सोनेरी, ही नटनी लाख मोलेरी रे। गमागी रे मारी नटनी सोनेरी। हा, ही नटनी लाख मोलेरी रे। ए गमागी रे मारी नटनी सोनेरी। नटनी लाख।